नगरी शहर के माई आ राजा भोज राज करण ढूक गया। अब राजा भोज राज करे, आ राजा भोज 14 विद्या रा जाणकार। जाणकार। राजा साहब रे कचेड़ी सभा जुड़ियोड़ी और उण टेम रे माई राजा पूछताछ करे कि भाई संसार में विद्या 14 है कि या इणू अलावा और? और है। तो बिना जाणिया तो कोई और हुई कोई नहीं। अब दुनिया सब बोले कि राजा साहब विद्या है बा आप जाणो और दूसरो कोई पतो है कोई नहीं। अरे। जण राजा मतलब भोज बोले कि 14 विद्या मैं जाणूं और 14 विद्या मैं थाने बताई दूं। जण राजा बोले कि विद्या 14 ए वे कि राग रसायन नृत गत, नटबादी वेदंग, तुरी खेलावण व्याकरण, पढ़ण जाणस ज्योतष अंग, धनुष बाण रथ हाकबो, चित चोरी ब्रह्म ज्ञान। जल तिरनो धीरज वचन, तो राजा भोज 14 विद्या निदान। सबूं प्रथम में मोटी विद्या है, बा है राग। राग रो रस नी बणे, जिते गावणो रोवणो बराबर। राग रसायन नृत गत जको इकावणो व्रत करे और बिने विधि याद नी वे तो भूखा मरणा में कोई सार नहीं। राग रसायन नृत गत नटवादी वेदंग, जको राज नटिया होता, व्रत रे माथे बे डोर माथे घूमता। घूमता। अरे। अगर बी डोर हूँ लोय लगावे, ज्यों जे भगवान हूँ लोय लगावे, हाँ, तो हेंदे पे कूट। नटवादी वेदंग, वेद रा भी जाणकार। तुरी खेलावण, तुरी नाम बोले घोड़ा ने। घोड़ो है, ऊंट है, बींगो सवार होणो चाहिए। तुरी खेलावण व्याकरण पढ़ण और जाणस ज्योतिष अंग, जको ज्योतिष रो टीपणो है, ज्योतिष ब्राह्मण है, और टीपणा रो जाणकार वे तो मरण जीवण नी ठा पड़े। जाणस ज्योतिष अंग, धनुष बाण रथ हाकबो, चित चोरी ब्रह्म ज्ञान। चित री चोरी ब्रह्म ज्ञान, एक तो ज्ञान दियोड़ो वे, एक भगवान रे घर रो ज्ञान वे। क्या नी भाई, वो तो ब्रह्म ज्ञानी, भंडार भरियोड़ा। चित चोरी ब्रह्म ज्ञान, जल तिरणो और धीरज वचन। राजा भोज 14 विद्या निदान। सबऊं मोटी विद्या है बा एक धीरज वचन। हमेशा आदमी ने धीरप जैड़ी कोई विद्या को। अगर दो तो कोई कह दे जे सहन करणी होवे, वो भरियोड़ो घड़ो है, वो कदी हबळके को, हबळके खयो आधो, बिने कदी की थोड़ो घणो काई कोनी, बिने पहली तो बेटो हीर फोड़ी, ऊंचो आ जावे, हीर फोड़ी कर ले, मगजमारी कर ले। मिनख बिनू आगा बेवे के भाई इने छेड़जो मती। हांडी उफण जाय ओछापणा रे कारणे, कड़ा उफणे नी काय जारा भारी आदण भूरिया। दाल बणावा ई छोटी तावणी में हांडी में। आ उफणे ज्यों जे कड़ा उफणतो वे, 1000 आदमी रा हीदा बणे कोई। इस प्रकार मनुष्य हांडी आलादाई वे, वो ओछो आदण वे, भगवान रे घर रो आदण ओछो वे, जण वो पल पल हूँ उफणे। और भारी आदण है, वो सहन शक्ति वे, बिने कहानी भाई, ये मिनख री के बात करो, तो एक गर्व है, दो टोक है तो सहन करे। अब राजा भोज 14 विद्या रा जाणकार और राजा साहब और बी सभा रे माई रोजीना बो आगे शब्द। अब एक सुतार रामलाल नांव रो, वो मन में ज्ञान करियो रे राजा भोज रोजीना कहवे कि भई विद्या संसार में 14 है या इणू अलावा भळे है। तो विद्या तो और है, पण औड़ो कोई देखो। अब वो सुतार वो कर ली भोळप। वो भोळप हूँ के करियो, राजा दूसरो दिन उगो, सभा रे माई हथाई हथाई में वातावरण कर और राजा पूछताछ करी कि भई विद्या 14 है या इणू अलावा है। वो सुतार बैठो वे हाथ जोड़ देन बोलियो, दरबार, विद्या तो है पण आप जाणो कोई। संसार तो बहुत बड़ो है और संसार रे माई एक एक हूँ बड़ो विद्वान है, भला भली है, और भी विद्वान लादे, पण राजा साहब आप जाणो 14 विद्या, पण 14 अलावा और भी है। राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहो परसराम बे थोड़ी पाळे। राजा, जोगी, अग्नि, जळ बेरो के पार है। और राजा साहब ने ओड़ो लागो और राजा ने बारिश। राजा साहब ने रीस आई, एडी री चोटी, चोटी री आसमान देन बोलियो, ले भाई सुथार रा लड़का रामलाल, आज हूँ तू म्हारे गुरु है। विद्या 15वीं बता। अगर 15वीं विद्या बतावे तो थने माफ कर दूं और गुरु मानूं। अगर 15वीं विद्या नी लादी तो होळी में घाल पिला दूंला, तोप रे मुंडे देन उड़ाय दूंगा। और कोलिये हाथी रे पग रे बांध तोड़ाय। अब उण टेम रे मांई वो रामलाल बोले, मन में विचार करे रे, आपण कन तो 15वीं विद्या है को नी, गाडो खोद दियो। आपां तो होपुर रो बेरो खोद दियो। हाँ, अब वो के करियो, पाखती कोई पड़ोसी बैठा। हाँ। चौधरी। हाँ। चौधरी दराजी, भेराजी। हाँ। और जिने साबू कने बे नैन जी। और भाई हरजी जी। हाँ। और हजन जी भेळा, हरमू जी न पाबू जी भेळा। पाबू जी भेळा। और आपणे खिलारी साहब है नी, कांई नाम? भागचंद जी भेळा। भेळा। अब वो रामलाल वो दूजे चौधरी देन बोलियो, तू तो बेरो खोद दियो। ओ लेन बोलियो, रे मने वो पतो कोनी के ई हिसाब हूँ मामलो गड़बड़ है। दरबार तो रीस करे। मैं तो बात करी कि संसार रे में विद्या और है। और है। तो ए चौधरी देन बोलियो, म्हां बात कोकर जाणता नी। हाँ। थे बात करी ज्यूं, मैंने कदी बात करता, लाडे री बुआ बणी क्या? थे आगे इतना आगला क्यों पड़िया? क्यों पड़िया? पण हम थे खाडा खोदे बो ईज पड़ी मांय। रामलाल सुथार देन बोलियो, रे चौधरी, आप प्राण बचाओ। हाँ, की की आई मांडी, थारे उठे बुद्धि है। हाँ, कीकर करन म्हारा प्राण बचाओ, ये मने राजा साहब मार नहीं। होळी फांसी चाढ़ दे। चाढ़ दे। चौधरी कियो, प्राण एड़ा बचाओ जो तू म्हाने भेळा। ले। तो म्हाने मराय। हाँ। रामलाल सुथार कियो, थारे म्हारे बिचे राम धर्म है, हाँ। 6 महीना री मोहलत दिराय दो, छठे महीने वे जठी थाने मैं 15वीं विद्या रो म्यानो दे दो। जण मिनख मिनख रो विश्वास करता। पहली वचनहार कोई, हाँ, पहली वचनहार। वचनहार नहीं होता। नहीं। मिनख अगर कोई कह देता, हाँ, तो बा बात निभावता, पार करता। हाँ। आज अगर जे कोई री गळ में लेवे, नहीं, तो पार उतरे कोई नहीं। सही। अब उण टेम रे मांई रामलाल सुथार रे वास्ते चार आदमी बैठा हुआ। चारों ही चौधरी गांव रा मुखिया और राजा साहब रे मानीजोड़ा। सही सा। ए हाथ जोड़न बैठा हुआ, राजा भोज बोले, रे भाई चौधरियां, थे कीकर बैठा? हाँ भैया। खड़ा क्यों या? सही। के दरबार, म्हे रामलाल सुथार की जामनी देणी चावां। देणी चावां साहब। इतनी मोहलत दो। दरबार हंसन देन बोलियो, रे थे विचार में रह जाओला के राजा रे मुखिया है। हाँ। चौधरी ने राजा है ना ओड़ो ही। दा कोनी। और बा बात रहला को नहीं। नेम तो नेम ही हुया करे। हाँ। अगर रामलाल री बिचे जामनी दे दी, हाँ, तो मैं जीवता छोड़ूंला को नहीं। इंगी जगह होळी थाने चढ़नो। अब वो तो एक, अर थे मरने वाला त्यार, चार त्यार। के बो चारां ने लागो, चारां ने लागो डर। ए भी रामलाल सुथार रे हामी देखियो। हाँ। देखते ही रामलाल हाथ जोड़न कियो, आप चिंता मत करजो। हाँ, हवा हेर काळजो है। हवा हेर काळजो और जिंदगी में जीवतो रियो, हाँ, तो 6 महीनों 15वीं विद्या रो म्यानो दे दूं। अगर मैं मर जाऊं तो मने दोष लागेला को नहीं। चारों ही चौधरी कर हेंठी छाती, हाँ, और कियो, दरबार आप कर लो लिखा पढ़ी, हाँ, 6 महीने देवां म्हे मोहलत। हाँ। छठे महीने आपने और रामलाल सुथार 15वीं विद्या दे दे। दरबार लिखा पढ़ी करन चारों चौधरी रा साइन करा दिया। दरबार देन बोलियो, रे जा भाई रामलाल, आज हूँ थूं छूटो। बस। 6 महीना तो दिन बदलावां को। थूं 6 महीना, जे 12 महीना नहीं आए तो डर नहीं है। मेरे तो चार है। मेरे ते चार जणा मुखिया आयग्या। हाँ, गांव में ही बैठा है। अब रामलाल सुथार बी सभा में ऊभो जठूं ही रवाने। अब रामलाल सुथार बठूं रवाने हुयो। हाँ। हर गांव, हर देश, जगह जगह फिरणो स्टार्ट कर दीनो है। अब 15वीं विद्या रो पतो लगावणो। के भाई केथी संसार में 15वीं विद्या वे, बा विद्या आपां हीकां, हाँ, और चारूं चौधरियां रा प्राण बचेन राजा ने 15वीं विद्या रो उत्तर दे दां। अब सुथार फिरता फिरता और महीना ही वो तो भूल गयो। पहली की टाइम में किने बार तारीख याद आवे? नहीं। आज कोई आदमी में तकलीफ पड़े तो आज री तारीख में ही वो सुख दुख भूल जावे। तो आग वो सुख और दुख रा दिन भूल जावे। रामलाल सुथार बड़ो भारी चिंता करे कि हे भगवान, 15वीं विद्या मिले, हाँ, जद आपणो जीव में जीव आवे। अब छठो महीनो लाग गयो। छठो महीनो लागो के भाई रामलाल सुथार रे मरणा रे मांई दिन आडा घटे तीन। तीन। अब रामलाल कोई समझदार आदमी ने पूछियो, हाँ, के भाई वो किसो महीनो चले? हाँ। मिनख बिनो रूप देख न हंसन रूक गया। रामलाल उणियारा रो भूप हो। हाँ। देन बोलियो, रे भाई, तू उणियारा रो भूप दिए। हाँ। यार, तू महीना री बातां की करे? पूछे है। के वो किसो महीनो चले? और रामलाल देन बोलियो कि मेरे ही मतलब भूल पड़ गई। भूल। जणे देन बोलियो, भाई, वो महीनो चले है, और जैसे बैसाख होतो, जेठ होतो, वो नाम बे बताई। ओ पूछ्यो, ओ महीनो है, पण इन महीना रा आज तिथि की है? हाँ। दिन किसो है? किसो दिन है, के बार है? के बार है? हाँ। अब वे मिनख बार तारीख बताई और रामलाल गिनती करे और गिनती करते ही रामलाल कियो रे, अपण दिन तो आडा रिया तीन बाकी। और तीसरे दिन बे चारों चौधरी उली फांसी चढ़ जाई। तो आपां ने भगवान रे घरों दोष लागी। रामलाल कियो कितई दिन रात दौड़ां तो पाछा उज्जैन नगरी आपां पुगां। वो मन रे मांई पछतावा करे। रामलाल कियो दिन तो आडा तीन है, पण दो दिन जियां, तीसरे दिन नी ऊगी बिण पहली आपां आत्महत्या कर मर जावां। तो मरिया पछे आगलो मरे तो दोष है को नी। आपणो दोष टल जी। अब वे भगवान रे नाम रे माथे रामलाल सुथार दिन रो बधाण और एक सेठ री दुकान में जार बैठ। क्या? सेठ हूँ संपर्क करियो, पूछताछ करियो कि रात रहणो है। हाँ। सेठ कियो, आप के जातिया? के सा मैं जात रो सुथार कारीगर हूँ। कारीगर हूँ। तो यूं करो कारीगरां, अठे म्हारे किशन दत्त नाम रो कारीगर रहे। कारीगर मोटो। बीं घरे थे जाता रो। रामलाल कियो रे कितो ये तो आपणो गनाइत है। हाँ। या भाई सियाणे। सही है। हमेशा आपरे जात रो बिरादरी वे, हाँ, बिण तका कठी दूजी ग्या जाणो नी। ओ सुथार रामलाल सीधो किशन दत्त रे घरे जातो। आगे वो किशन दत्त आपरे घर को काम करे, रामलाल ने आवता ने देखियो रामा सामा। पहली टाइम बड़ो अच्छो प्रेम होतो, एक दूजो आवतो जणा खुशी होता। सही है। और आज री हवा टाइम जैड़ो कलयुग बेवे और जिण हिसाब हूँ भगवान बेवे। पहले मनुष्य में प्रेम ज्यादा होतो और आज मनुष्य में प्रेम बहुत ही कम है। एक एक ने देख के राजी वे को। अब उण टेम रे मांई भगवान री ऐड़ी कृपा हुई और वो सुथार रामलाल भी किशन दत्त रे घरे गया और किशन दत्त बड़ो भारी राजी। आछो मांजी डाली बिण बाणियो, रामा सामा करिया और गांव ठांव पूछिया। पूछिया। जाति पांति हूँ ठा पड़ी रे, ओ सुथार तो आपणो खास बरादरी रो। ओहो। और आपणे बराबरी रो गनाइत है। गनाइत है। पण इने पूछां इणो रिश्तो हुयो कि नहीं हुयो? नहीं हुयो। बी किशन दत्त रे एक ही लड़की। एक ही लड़की। बा 18-19-20 बती। सही है सर। ओ कियो रे होदियोड़ो ही टाबर लादे को नहीं। अर आज भगवान आपणे घर बैठा गंगा आएगी। सुथार किशन दत्त देन बोलियो, रे रामलाल, किता भाई हो और पणियोड़ा हो के पतियोड़ा? हाँ। जण रामलाल तो एक ही भाई। एक ही भाई। ओ के भाई मैं एक भाई हूँ। हाँ। तो आपरो ब्याव? के ब्याव अजे हुयो को नहीं। जणा किशन दत्त तो हुयो राजी। किशन दत्त बहुत राजी हुयो। हाँ। किशन दत्त कियो रे कि आपणे बाई रा भाग। अर घर बैठा आज आपणे पावणो घरे आ गया। ओ तो हाथों हाथ ब्याव री तैयारी कर दी। तैयारी करी, तैयारी कर और ब्राह्मण ने बुला लिया और आपरी ब्याव री तैयारी चालू कर दी। रामलाल विचार करियो रे बेटो मेहमान डोडा आवे। हाँ। एर आज काई मामलो पूछां। पूछ्यो रे किशन दत्त काई बात है? के भाई म्हारे अठे ब्याव है। हाँ। किंगे है? के म्हारे ज है। हाँ। तो बरात कितूं आए? के अठूं ज। हाँ। जिते वो कह्यो कोनी के थे ईज परणीजो अन थाने ज मैं परणाऊं। हाँ। तो अक बरात आपणे गांव में आए, कठे बारू आवे को नहीं। ओ कियो तो ही भाईसण हाथे ही तो करां। हाँ। नहीं तो दो दिन तो शांत। तो ये आपणा मिनखां हूँ प्रेम करां, वातावरण करां। हाँ। अच्छो बोलियोड़ो तो बिण जिंदगी में याद करे। ओ रामलाल सुथार बी जगह बैठो बैठो विचार करे, जेड़े वो मांई ब्याव री तैयारी कर और चार मिनखां ने मेलिया के भाई थारे बे मिनख पूछ्यो थारे बरात कठूं आई? तो म्हारे बे बराती है जो मांयले बाहरले पाड़े बैठा। बैठा है, तैयारी। बे तो पावणा है। हाँ। और बे बराती। हाँ। और दूसरो म्हारे अठे सुथार रो घर कठी देखियोड़ी लादे कोई नहीं। ए विचार कर परा देन बोली, अरे भाई हालो, बेने केवां तैयारी करावां और बिने बींद बणावां। तो पहले टाइम में एक ड्रेस होती, बिनूं चार-चार जणा परणीजता, पांच-पांच जणा परणीज जाता। आज जको हागे ड्रेस कोनी, एक-एक जणो चार-चार पांच-पांच ड्रेस बणावे। हर घंटे पलटावे। हाँ, अन बा ड्रेस भळे हाले भळे के आज हर जको अलमारी है, बींगे मांय कपड़ा रो कोई पार ही कोनी। क्यों पइयो बधगो, पहली पइयो होतो कोनी। अब वा कोई एड़ी ड्रेस लाया, ड्रेस ला और बी सुथार रामलाल ने कियो, ले रामलाल, ए नया कपड़ा पैर। रामलाल कियो सा, मेरे तो जूनिया ही घणा। मेरे नवा री पैरने जरूरत कोई। भाई से ओळखी जको इवी ओळख। और कपड़े हूँ कोई ओळख वे कोई। हमेशा मिनख री खानदानी वे बिनूं ओळख हुया करे। घणा रो जो कपड़ो पैर ले और घणा रो होनो पैर ले तो बिनूं कोई मोटो खानदानी। हाँ, मिनख पूछे, ओ फलाणो? के ओ सा खानदानी है और वो ठाणो भाटो है। वो छानो रह कोई। तो भाई मने तो फाटे टूटे में ओळख। बे गांव रा चौधरी कियो रे, एरू नी वे भाई, थारो ब्याव करां। अर तने बंदड़ो बणावां, बींद बणावां। बींद रो नांव लेता पाण वो मन में ज्ञान करियो रे, आपां तो 2 दिन बींद बणने आला। अर 2 दिन मोटोड़ी होळी चढ़ जाओ। और आपणा पैकड़ बोल पण बापड़ी किने कन्या ने क्यों रुलावां? हाँ। अब उण टेम रे में यो विचार कर देन बोलियो, मैं परणीजूं, मैं परणीजूं कोई है नहीं। ए गया जार किशन दत्त ने कियो रे, वो तो माने ही कोनी। वो तो कहे, म्हारो तो ब्याह हुयोड़ो है। हाँ। और ने मैं परणीजूं। परणीजूं। किशन दत्त आन कियो रे, ब्याह हुयोड़ो जणा हगळो हकरो काम। हाँ। मिनख रे दो लुगायां वे, हाँ। कोई रे तीन वे, कोई रे चार वे। हाँ। अजे थे तो परणीज्या तो एक री जो। हाँ। रामलाल कियो ले बेटो, परणावे तो खरी। ये तो कोई नहीं। अरे डींगरो तो माडी। रामलाल कियो रे, परणियोड़ा ने कद परणावे? हाँ। तो के जणे ही परणावे हाथों हाथ। हाथों हाथ जिंदा ही। परणियोड़ा ने धोरा परणीजे, म्हारे भाई रे दूजो मैं बर कठूं लावां। हाँ। थे घरे आयोड़ा। हाँ। अब उण टेम रे मांई रामलाल सुथार ने और गांव रा मिनख जोरदार कह्यो कि मान जा कहणो, और नहीं तो मैं जबरदस्ती परणाई। हाँ। भाई तेल चढ़ियोड़ी थोड़ी रेवे। भाई इने तेल चाढ़ दियो, आ तेल चढ़ियोड़ी कद रेवे? दूजो अठे सुथार रो घर कोई है नहीं। और रामलाल कियो रे जणा बाई जी जिंदगी ने अपन रोई। रोई। अब उण टेम रे मांई फट बीने नया कपड़ा पहराई और बींद बणाई। बींद बणायो तो रामलाल उणियारा रो भूप और ईंट रो इको जूं। हाँ। अर ले जार बिनो ब्याव कर। अब ब्याव कर और रामलाल रो जठे वो कमरो, बी जगह इने ले जान रामलाल ने उतार। हगी जगह बांध दियो। घर गिणो, मकान गिणो, जान रो डेरो गिणो। हाँ। वो ही आपरो रामलाल रो घर हो, हाँ। बी जगह बठे रामलाल ने छोड़। अब ये बराती दूजा सब गांव रा भाई सैण जीम जीमान आपरे घरे। अब वो किशन दत्त, किशन दत्त री सुतारी, सुतारी देन बोली, बेटा यूं कर, तेरो पति है और ले जाओ भोजन, भोजन तेरे पति ने तू जिमाई दे। बा सुतारी लड़की ले थाळ। हाँ। और भोजन तरह तरह रा बण्योड़ा। अबे लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी। मेवा री खीचड़ी, मिश्री का हीरा, फागणिया फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा। और बावड़ी रा घेवर। जको आपणे मोरजी भाई प्रताप रे दुकान रा। और मावा री मिठाइयाँ, बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, मालवा री लापी न खाए जको ई धापी। तरह तरह रा आइटम बण गया। बणाया। और भोजन बणाई और बा सुतारी हाथ में ले बा थाळ। अधर अधर आयगी। और अधर अधर बठूं रवाने होगी है। रवाने हुई आगे वो पति मतलब बिण जगह बैठो। बैठो। पहला ठेका बाजिया। और पल खोले न हामी। अब आ लड़की देखी तो रूप री महाभारत। चांद है। भगवान परमात्मा रूप बणावे बिनो कोई पार ही। सुथार बिनो रूप देखियो। सुथार बिनो रूप देखियो तो हुण गांव री होळी, जयपुर री दियाळी, बूमला री बहन जलाल री हाळी। ना कोई देवळ पुतळी, ना कोई रावळ राजे, हरी हरी लाध सीबा शहर उजीणी मझ। ऐसी स्त्री होयली के बोले अमृत बैण बागां री कोयली। कोयल बोले। आथणो बाजे, उगणो जावे, उगणो बाजे, आथणो लुळे। जावे। अर पदमणी धाणे री कुपरी भरियो पाणी पिए तो पेट पाटन मर अर चावळ रो चौथो भाग खावे तो 9 दिन आपरो उतरे को। जहर खावड़ी। अब उण टेम रे मांई और बा रूप री माँ भारत पति ने जिमावणे जावे, पति बीने देखते ही आंख्यां में आंसू। मोरी टपके, टपके। आंसू आवे। अच्छा। लड़की बहुत समझदार, आ मन में ज्ञान करियो रे कि आज कोई पति ने आपरो परिवार याद आयो है, कीं न कीं तो समस्या है। क्यों आपां अठे जबरदस्ती नो ब्याव कर दियो? हाँ। जको इने घर याद आ गयो। आ मन में विचार कर और देन बोली, रे पति देव, आंख में आंसू क्यों? क्या तने परिवार याद आयगो? हाँ। ओ देन बोलियो, मने परिवार याद आयो को नी। तो आंख में आंसू कीकर? तो मैं थने देख रहूं। हाँ, बात है। आ कियो, मेरे कोई रूप में कमी है? हाँ। या कोई भले कोई मिस्टेक है तो मने बता। रो क्यों? हाँ। तो के रूप में तो कमी नहीं है, बेमाता निकमी बे तने बनाई है। हाँ। पर तेरे कर्मां में कमी घणी है। लड़की मन में ज्ञान करियो रे कर्मां में कमी। हाँ। तो ये बात तो बताओ पतिदेव, के कर्मां में कमी? हाँ, बात है, तो करी, मैं होयो तो के कर्मां में आ कमी है कि 2 दिन हूँ तीसरे दिन मेरा पैकड़ बोल जाई, हुणी चाड़ दे। लड़की रो बाको फाट। गयो। बाको फाटो बकालो घी पाणी रे। हाँ। रापा जाती री गुदी दो दो आंगळ लारे। लड़की कियो रे, लड़को ही घणो ही अच्छो दीहे, हट्टो कट्टो दीहे, हाँ। और तकलीफ भी कोई दीसे कोई नी। ओ के 2 दिनों में खत्म हो जाऊं। तो भाई सुथार रा लड़का, के कारण है, कोई तकलीफ नी, मरे क्यों? हाँ। ओ देन बोलियो, मैं राजा भोज री सभा रो आदमी हूँ। हाँ। उज्जैन नगरी शहर म्हारो गांव है। गांव है। और राजा पूछियो कि संसार में विद्या 14 है कि यानूं अलावा भळे? भळे। जण बठे मैं अवाड़ो दे दीनो। अवाड़ो दे दियो कि भाई राजा साहब विद्या 15 है, हाँ। पण आप जाणो कोई नी। तो राजा साहब कोप कर लियो, हाँ। और कोप कर और मने होळी फांसी रो ऑर्डर दे दीनो। दे दीनो। जण मेरे वास्ते चार आदमी जामनी दीवी। 6 महीना री मोहलत दी कि भाई 6 महीना में जठे विद्या वे बठूं मैं 15वीं उतर दे। बे निर्दोष, हाँ। और मेरे जामनी दे दी। हाँ। अब महीना 6, 2 दिनों, तीसरो दिन उगता ही 6 महीना पूरा हो जाए। अगर बे होळी फांसी टूट गा तो भगवान रे घरे मने कीड़ां री कुंड मिल जाए। जण बिण वास्ते मैं 2 दिनों पहली खत्म हो जाऊं। जो 15वीं विधि ने तो मैं जाणूं, हाँ। और ने मने बो उतर आवे। आवे। लड़की मन में ज्ञान करियो रे, ओ तो खुद ही बहुत मोटी सभा रो आदमी है। हाँ। और 15वीं विद्या हो तो फिर। अब वो देश केड़ो? कांगरू देश। कांगरू देश। जठे वो सुथार ब्याव करियो, वो कांगरू देश। बा लड़की 15वीं विद्या जाणे। जाणे। लड़की 15वीं विद्या जाणे, हाँ। पण बा जावण आली रीति जाणती कोई नहीं। भाई, बात ज्यादा पड़े। हाँ। और वो 6 महीनों पूगो जको 3 दिनों तो बठे पूगीजे कोई नहीं। लड़की रे चेहरे माथे उदासी होगी। बा थाल ले परी पाछी महलूं नीची उतर गई। महलूं नीची जावे और माँ बोले, रे बेटा, बेगी कीकर आई? हाँ। और थाल ओ पूठो भरुड़ो कीकर आयो है? थाल पाछो क्यों लाई? हाँ। के माताजी, और मेरो पति राजा भोज री सभा रो आदमी है। हाँ, मोटो है, कम माया नहीं है। बड़ी मोटी बैठक रे मांय वो बैठणियो है। हाँ। पण वो विद्या होदे 15वीं। हाँ। 15वीं विद्या मैं जाणूं। हाँ। पण 15वीं विद्या जाणूं, पण बा तू जावण आली रीति जाणूं कोनी। वो पूरो कोर्स म्हारूं हुयो कोई नी। माँ देन बोली, बेटा, तू एक ही तो म्हारे कन्या है। हाँ। घणे घर जमाई वास्ते इने ब्याव करियो। हाँ। भाई विचार करियो कि इने इत्ती राखां। हाँ। पण अब एड़ी बात है, इणरा प्राण बचता वे, हाँ। तो 15वीं विद्या तू हीख्योड़ी है और अठूं जावण आली विधि मने याद है। मैं तने 1 घंटा में उठे पाछी उज्जैन नगरी पुगा। तू जा, तेरे पति ने अच्छी तरह जिमा और सुबह दिन उगे जणे चार उड़द ले जाजे और तालाब री पाळ माथे मोटो बड़ है और बड़ ने तू जार न्यूत। आ लड़की बड़ी खुशी हुई। लड़की खुशी हुई परी और सीधी पति ने जिमावणे गई। दोबारा कीकर आई है? आ पति ने जिमावण वास्ते जावे और वो पति पाछी बात करे। बात करे, आ गई। देन बोली, ए सुथार री लड़की, पाछी कीकर आई? हाँ। कि मैं आपने भोजन जिमाऊं और चौपड़ पासा खेलां। खेलां। अरे मैं तो 2 दिनों म्हारा पैकड़ा तो पतिदेव थाने मरण दूं कोई नहीं, बैठी हूँ। मैं 15वीं विद्या जाणूं। जाणूं। आपने राजा साहब पूछ्यो तो 15वीं विद्या रो उत्तर मैं आपे। सुथार मन में ज्ञान करियो रे, आ आपरो स्वार्थ करे। हाँ। आ जाणे पति ने मरण दां कोई नहीं। सुथार कियो, तू देखे मैं इने बिलमाऊं। हाँ। मैं वो आदमी नहीं हूँ। मैं रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाए पण वचन वचन नहीं जावे। मने वचन दियोड़ो चार चौधरियां ने। और बे चौधरी मरी ब्यूं पहली मने मरणो। आ सुथारी कियो, न तो थे मरोला, न मैं चौधरियां ने मरण एक नहीं दूं कोई। अब राजा मतलब वो रामलाल सुथार मन में ज्ञान करियो कि चलो आ ज्यादा हठ कर लियो तो आप भोजन कर लो। जण बा आप आपरे हाथों भोजन जिमायो। जिमायो सा। भोजन जिमाई चौपड़ पासा खेलिया, एक दिन रिया और सुबह दिन उगता पाण और बा जको ले उड़द, हाँ। सुथारी लड़की तलाव री पाळ माथे जाय, हाँ। और सीधो वो बड़ो बिने निमंत्रण दे। निमंत्रण रो कायदो वे कि जठे वो बड़ निमंत्रण देवे, हाँ। दूसरो कोई रो माथे उड़द चाले कोई नहीं। क्यों? कांगरू देश बड़ो जादूगारो देश वे। जादूगारो देश। भाई आपां कोई मंत्र चलावे, पहली टाइम में मिंदर उड़ावता, हाँ। बड़ उड़ावता, बा विद्या होती। विद्या होती। विद्या नहीं जाणे वो उतारे ही नहीं। उतारीजे कोनी। अब वे 6 महीने एक दिन पहली सुथार कियो सा, मैं तो आज मरूं। हाँ। जणा सुथारी कियो मर मती, हाँ। तने विश्वास कोनी, हाँ। हाल आपां तेरे गाँव। हाँ। गाँव हालां। बस। ओ कियो ए भोळकी, गाँव अठे कोई कने थोड़ी है जो गाँव हालां। 6 महीने हूँ मैं अठे कांगरू देश पूगो और गाँव हालीजे कोई नहीं। आ कियो तू म्हारे हाथ हाथे बेजा। सुथार कियो रे करे के, क्यां तो आपणे पैकड़ है। बोला। ए बेटो प्रोग्राम की हमें वे। अब आ सुथारी और वो किशन दत्त वो विचार करियो कि भाई अब यूं करो, बेटी है, बेटी वास्ते जवाई मरे तो आपणी कन्या इने आपां रवाने। जणे हीरा पन्ना दिया। कह ले भाई रामलाल, ए मोहरां तू थारे कने, हीरा ने पन्ना ले ले। रामलाल कियो म्हारे तो हीरा पन्ना अगला ही पूरा वे। एरू करूं के? रामलाल कियो मैं तो मरूं आज। आ सुथारी कियो रे इने विश्वास कोनी है, मने दे दो। पिताजी, ये मने दे दो। और इने तो विश्वास हमेशा भूखो धाया पतीजे। और 15वीं विद्या रो मैनो देवां तो इने विश्वास। बाकी इने विश्वास आवे कोई नहीं। अब उण टेम रे मांई ढोल नगारा बजावता बजावता बे मंगल गावता दोनों ने बहीर कर दिया। गाँव बाहर है। रामलाल सुथार कियो ले ढोल नगारा बजान पैकड़ बोला है। अजय विश्वास कोनी। अजय इने विश्वास नहीं। अब भी तू गांव रे बाहरले पाड़े बहीर हुया। हाँ। तलाव री पाळ माथे मोटो बड़। बड़। और जावता ही देन बोलियो कि भाई रामलाल जी, आप इण बड़ रे माथे चढ़ जियो। रामलाल कियो थारे डीरा लाणा अठे लियो कन बाळो कनी। हाँ। बड़ माथे चाढ़न क्यों हेठो? मारो क्यों? अरे रामलाल, चिंता मत कर, विश्वास राख, हाँ। ऊपर चढ़ जा। रामलाल ने कहते ही ऊपर चढ़ गयो। रामलाल कियो, नहीं तो आपां तो मरणो है। हाँ। अब यार जचे ज्यूं मारे ज्यूं मरणो। आपां तो काल रो दिन नहीं उगावणो, आज री तारीख में मरणो है। रामलाल ऊपर चढ़ियो। हाँ। चढ़ता पाण माँ और बे पिता दोनों किशन लाल भी बेटी माथे हाथ फेर और बेटी ने विदा कर दीनी। बा लड़की ऊपर चढ़ी बिण बड़ माथे। बड़ माथे। ओ सुथार कियो रे, आपां तो मरां जो मरां, आ बड़े हाथे क्यों? आ मरने ऊपर क्यों चढ़ी? अब बीने माँ बेटी ने चार उड़द दिया, एक पहलो उड़द तो निवतियोड़ो होई। हाँ। तीन उड़द और दियोड़ा। कियो बेटा, दूसरो उड़द फटकारेला, हाँ। जणा वो बड़ अठूं उठ पर रवाने वेला। हाँ। ओ बड़लो जमीन में उखड़ और रवाना हुई जाई। धरती और आकाश रे बीचों बीच बहेला। हाँ। और तू उज्जैन नगरी रो कह्या पर सीधो उज्जैन नगरी जाई। और तीसरो उड़द फटकारेला। हाँ। उज्जैन नगरी शहर रे माथे, ओ तालाब माथे उतर जाई। और चौथो उड़द रो फटकारो देजे जको आपरो ठिकाणे पाछो आ जी। क्यों बेटा, जिण जगह वे बिण जगह माथे पाछो इने छोड़नो है। बड़ने। अब लड़की ने वे उड़द दियोड़ा और लड़की बा ऊपर में बिण बड़ माथे चढ़ गई और पति ने कह्यो कि आप इण डाला हेठा पकड़ लीजियो। ओ कियो यशोदा री, के करणो, थारे पटकणो है, करणो के? हाँ। तो पटका पटकी पति देव नी करां, थे डरो मती, और 15 विद्या रो मैनो। और आपां 1 घंटा में थारा उज्जैन नगरी सुथार कियो रे, सुथारी रो माथो फैल गयो। 1 घंटा हूँ भोळ की भळे कदी हालिया। हाँ। तो तू मन में विश्वास राख न डाळा हेठा पकड़ ले, लार रह जाई। अगर जी डाळा छोड़ दिया न हेठो पड़गो, हाँ। तो मेरे तू जिंदगी रो इट्टो सो राख। मने जिंदगी तक माळा फेरणी पड़ेला। हाँ। सुथार कियो रे, के भोळी बातां करे, बड़ माथे बाणिया है न के डाळा झेल ले। हाँ। के वो उड़े? हाँ। तो के हाँ उड़ी। हाँ। सुथार के उड़गा बड़ला। जड़ा दूसरे उड़द रो दियो फटकारो। फटकारो। उड़द रो फटकारो देता पाण बड़लो है ज्यूं है ज्यूं बठूं उड़ गयो। अब जड़ां हमेत आकाश में उड़नो स्टार्ट हो गयो है। आकाश में उड़ियो रामलाल, सुथार रो पेट करे गलपड़ियोड़ो मतीरो करे जो। अरे बेटो, कितनी पटक। डबड़क, डबड़क। अरे रामलाल कियो उतारी, ओ बेटो बड़लो हावो बेवे, उल्टो नी वे। हाँ। उल्टो होगो तो पैकड़ बोल जाई। सुथारी कहे, थे कहता नी, मैं तो मारां। हाँ। इतो के डर लागे मरणो। हाँ। पण सुथार, ऊपरूं है बड़ रा डाळा हेठा राखजो। हाँ। ओ आगो पाछो ही वे कोई नी। और ज्यूं बे बिन रफ्तार हूँ। भाई। अब वो बड़लो उड़ता उड़ता 1 घंटा रे माई उज्जैन नगरी शहर माथे फिरणो स्टार्ट हो गयो है। तो रात वे तो केवे गांव रा दरखत, गांव रा घर मकान आपां छाना थोड़ी वे के भाई ओ आपणो गांव है। 6 महीना वो रामलाल कहूँ भूले। सुथारी देन बोलियो, बड़लो आगे चाले कोनी रे रामलाल, ध्यान कर गांव आयगो कि नी आयो। हाँ। अब वो रामलाल जी ध्यान करियो, ध्यान करता पाण देन बोलियो, वाह सुथारी, वाह सुथारी। हाँ। अब चारूं चौधरियां री तो जान बच गई। अब जे मैं मर जाऊं तो होच को नी। अब तीजो उड़द रो दियो फटकारो, बड़लो भी तळाव री पाळ माथे उतर गयो। ए दोनों ही नीचा उतरिया और चौथो उड़द रो फटकारो देता पाण बड़लो पाछो कांगरू देश। ए भी तळाव रे माथे बैठा रिया। सुबह री 5 बजी। हाँ। 5 बजता पाण सुथारी बोले रे ले रामलाल, और ओ तळाव और अब स्नान कर। हाँ, 5 बज गया। 5 बजोड़ी। रामलाल के सुथारी, अजे दिन ही उगो कोनी, कहूँ हिनान वे हेरी। हाँ। उतराद रो ही पड़े। हाँ। थोड़ो थोड़ो ठंडो हियाळो ही बाजे। हाँ। आ देन बोली नहीं सा, स्नान थाने करणो। 15वीं विद्या रो म्यानो देणो। हाँ। अब धणी ऊपरलो धणी कुण? धणी कुण? सुथार कियो रे बेटो, आ मैं 15वीं विद्या रो म्यानो देवे, हाँ। तो आपां झूल हिनान तो मरां कोई। आपां तो है मोर पैकड़ बोलता हिनान करता कहूँ मरां। अब सुथार बढ़िया चित रे सिनान करियो। न्हाणो धोणो करियो, जिते आ सुथारी काई करियो, सिरगा बाळ तोड़िया। हाँ। बे केस, सिरगा तोड़, हाँ। और बढ़िया फर्स्ट क्लास एक मूंदड़ी बींटी बनाई दी है। अब आ मूंदड़ी बींटी बनाई, हाँ। और फट उण टेम रे माई वो सिनान करियोड़ो रामलाल ने और कियो ले रामलाल, आ पग में पैर। ले। फट बा रामलाल ने पग में मूंदड़ी पहराई। अब आ पग रे माई बींटी पैरता पाण और रामलाल मगर 25 बरो जवान चेंज वे और डगंबर जोगी बण गयो। डगंबर जोगी 80 बरो। हाँ। अर जटा जमीन हूँ ठिड़ीजे। अर गळा रे माई ऑटोमेटिक ए नाग फुंफाड़ करे। ऐसा। ना रामलाल ने तो हाथूं चाव हाथे चढ़ गयो। रामलाल कियो रे बेटो और कंजो एड़ो की करे। हाँ। अर गळा में नाग। हाँ। अर रामलाल शरीर आमी देखे तो डगंबर जोगी। हाँ। हाथा में कड़ा, गळा में रुड माळा। हाँ। रामलाल कियो ए सुतारी, ओ के अड़कंजो? हाँ। सुतारी कहे, तू हाको मत कर। हाको मत कर। राजा ने आपां ने 15वीं विद्या, 15वीं विद्या रो म्यानो देणो। तू तेरे बोल बोल बैठे। सुतार कियो ए 15वीं विद्या ने जावण दे आगी। हाँ। अर मेरो वो रूप है जेड़ो पाछो कर दे। इबे चार आदमी बचे कोई नहीं। आ कियो होच मत कर, मैं रूप पाछो है जेड़ो बणाई दूं। तो के नहीं सुतारी, एकर मने पूठो कर। एकर जड़ो और जड़ो जड़ो बणा। हाँ। ओ डगंबर जोड़ी ने मोटा मोटा चोळा पहरने। हाँ। अर हाथा में कड़ा, गळा में हाप ने बिछूड़ा फिरे। हाँ। अर कोई ठोके तो पैकड़ बोल। डर मती रामलाल, तने मरण दूं कोई नहीं। तो के नहीं, एकर मने पूठो है जड़ो कर दे। सुतारी कियो रे, इन्हें तो विश्वास कोई नहीं। ले भाई रामलाल, यूं कर, तू थारे पग में अंगोट, मूंदड़ी बारे है। बींटी बारे काढ। हाँ। फट रामलाल बा बींटी बारे काढी। बारे काढता पाण मगर 25 बर रो जवान। जवान। मूछ्यां फरफराट। करे। रामलाल कियो, वाह सुथारी, अरे वाह सुथारी, अरे धन्य तेरी मात पिता ने, अब मने ठा पड़गा, मेरा प्राण बच गया। और चारूं चौधरियां तू मरण दे कोई नहीं। अब बेटो बींटी पग में पैर और रामलाल ने ऑटोमेटिक बा नाच और घूमर घाल ढूक गयो। ऑटोमेटिक नाचे। अर हाथ रे मांई बा पूंगी लियोड़ी, पूंगी रा माडी पैरवा लगे। रामलाल कियो, वाह सुथारी, बेटो के जोगी बणायो है। बणायो है। डगंबर जोगी ने माडी है पूंगी रा पैरवा लगे। आ सुथारी सिनान कर। हाँ। अर एड़ो रूप बणायो। हाँ। जो नी पूछणी बात, इंद्र री अप्सरा बण। बो तो है डगंबर जोगी। जोगी। और आ बणियोड़ी इंद्र री अप्सरा। हाँ। आ जोगी बणियोड़ो और जोगी बीने देखते ही जोगी रो बाको पाट। जोगी कियो रे ओ पलपलाट। हाँ। अर ए के ए मैं सुथारी। हाँ। और मैं आपां हालां, हाँ, 15वीं विद्या रो म्यानो देवां, हाँ। मैं तो नाच करूंला, हाँ, और थे पूंगी बजावता रहियो, बंद मत करियो। ओ सुथार कियो, भाई सुथारी, वाह सुथारी, एड़ी होदियोड़ी लाधे कोई। ए दोनी बे नाचता बीर। हाँ। सुथार कियो रे पहली हालां चौधरियां रा हुक दुख। के हाल बाल है? हाँ। चौधरियां रा आठ पौर पहली बो खळबळो। क्यों बांने ठा के दूजे आज में दिन री 9 बजता, 1 बजता ही आपां होळी फांसी। चौधरी बैठी उठी बारे में फिरणा जावणा हरू हुया। हाँ। घर का पूछ्यो रे के तकलीफ है? हाँ। जण बा हाचोड़ी बात तो बताई। कोई नहीं। क्यों हाची बात कह दे जण तो काम गड़बड़। ए कियो सा फलाणी जगह गया, मिर्चा ज्यादा खाई, हाँ, जो पेट में अकंडिया पाणी। पाणी। ए एक मोटो ले घड़ो। हाँ। ए आपरा एक पाड़े जार बैठ। गांव रे बारले पाड़े। अब गांव रे बारले पाड़े बैगा, चारूं चौधरियां बातां करे आपस में। बे देन बोलिया रे, मैं थाने मना करी नी। हाँ, थे जामनी मत। जामनी खोटी है। क्यों जामनी खोटी है? हाँ। अब नैन जी तो ओळबो दे भाई हरू जी ने। हाँ। हरू जी ओळबो दे हाजन जी ने, हाजन जी दे पाबू जी ने। अर पाबू जी दे भाई भागचंद जी ने, भागचंद जी भाई दे हरभुज जी ने। दोनां एक दूजा ओळबो दे रे के हमें ओळबा तो लागे जो लागे। हाँ। अरे वो अपने आपां तो खाडो खोद लियो। देन बोलियो, वो तो बेटो मुंह लुकान बैठ। क्यों? अब 15वीं विद्या कुण देवे? हाँ। अर बादशाह राजा आपां ने छोड़े को। कोई नहीं। क्यों दरबार है? दरबार है। ए तो हमें आज 1 बजता पाण आपां ने होळी फांसी। जेड़े वो जोगी जाय परोर पूछ्यो रे बे चौधरी कठे? हाँ। के सा चौधरी खेत रे मांई बैठा। हाँ। अर बारे मांई फिरे। हाँ। जोगी उण टेम रे मांई नाचतो बेवे। हाँ। अर जोगणी नाचती बेवे के हालो बठे खेत रे मांई। हाँ। हालां चौधरी कने। चौधरी कने। चौधरी बे डोडा लियोड़ा लोठा दौड़े बो एक दूजो आगे लारे। एक आवे दूजो जावे। एक आवे दूजो जावे। रामलाल कियो देख बड़ो परणीजे अको न घोड़ी में बिको। बिको। तो परणीजे अको न घोड़ी में बिको। बिको। अब आपां अवड़ो दियो राजा ने। हाँ। और आपणी जामनी दी जणा इण में इतनी तकलीफ। पण चलो, आपां आ तकलीफ दी है, जितो आपां कोई प्रकार हूँ फर्ज उतार। हाँ। अब वो जोगी डगंबर बणियोड़ो, हाथे बा जोगण बणियोड़ी नाचे। हाँ। अरे चारूं चौधरी बीने देख। चौधरी कियो रे बेटो, ओ अड़कंजो भड़के। हाँ, नुआं ई। ओ के नाचता आवे। हाँ। अरे भळे खेतां रे मांई। हाँ। ए दोनी आवता दिखिया। चौधरी पूछ्यो, कुण हो रे? हाँ। ए के सा म्हे डगंबर जोगी हां। हाँ। तो अठे खेतां में के करो? हाँ। तो खेल बतावां थाने ना, खेल दिखावां। हाँ। ए चारूं चौधरी देन बोली, म्हे तो खुद बीए पास हां, खेल मांडां 1 घंटा हूँ। हाँ। दिन री 1 बजी, हाँ। उण टेम खेल मांडणो हरू कर। हाँ। क्यों बांने ठा 1 बजे होळी फांसी चाढ़ी। हाँ। रामलाल सुथार देन बोलियो, नहीं सा, खेल आपने बताऊं और आप म्हारे हाथे हालो, राजा ने आपां खेल बताओ। चारूं चौधरी कियो, नहीं मारी तो ओ मराय बेटो पहले। के राजा कने हालो, 2 घंटा हाथ तो लेवां। हाँ। बे तो राजा कने गया नहीं, राजा म्हाने होळी फांसी। रामलाल सुथार कियो रे, थाने होळी फांसी क्यों चाढ़े? हाँ। तो मैं एक बेटो सुथार री दी जामनी, हाँ। और वो मुंह लुकान के टकू नहीं। आज म्हारा दिन री 1 बजे पैंकड़। अब उण टेम रे मांई ओ सुथार बोले के थे चिंता मत करो। मत करो। एक री दो मैं बजाय थाने होळी के पाछे कनी जावण दूं कोई नी। अब उण टेम रे में ये चारूं चौधरी कियो, थारो के विश्वास? हाँ। और तू भी जा परो, और तू खेल मांडे, राजा म्हारा पहली पैंकड़ है। बोला तो। जणो सुथार कियो, थारे म्हारे बिचे धर्म है। हाँ। और थारे कोई तकलीफ ही अबे चारों ही चौधरियां ने लिया हाथे। हाँ। चौधरी लियो अमल के भाई हम राम भरोसे खेती। खेती है, हाँ। नहीं तो ये राजा तो आपणे मारी। मारी। थोड़ी थोड़ी अमली किरची ले लां, हाँ। और आपणो पेट है डब। और राजा मारी, आपणे मरणो है, पछे घंटो पछे मरां ने घंटो पहली मरां। अर किया जको बेड़ा पार है। ए चौधरी चारों काळजा रा मजबूत। ए बिंगे हाथे वीर। अबे रवाने हुया, बे था आगे राजा रे कचेड़ी जुड़ियोड़ी। हाँ। और राजा साहब भी कचेड़ी में विराजमान। हाँ। और कने खान प्रधान बैठ। बैठ। अड़लू वे डगंबर जोगी नाचे और बा जोगण नाचे। दोनों नाचता आवे, गांव रा लोग सब हजारों भेळा। राजा कियो रे, एड़ो नाच आपां तो आज ताईं देखियो कोनी। और ओ बेटो जोगी रे आ इंद्र री पुरी हूं नाचे। अरे बेटो, के अड़ंगो है? के अड़कंजो है? हाँ, समझ में नहीं। अब राजा रे कचेड़ी पुगा, वो नाचे तो हमेशा पहली खेल अच्छो होतो तो बिने देखता। हाँ। अच्छो कोई कविता करता तो बिने हुणता। हुणता। हीरा री गत जंवरी जाणे। जंवरी जाणे। अब दरबार बिनो नाच र वो खेल कूद देखियो। देखियो। और प्रसन्न आयो। प्रसन्न आयो। को बोलियो राजा जोगी मांग। अब उण टेम रे भाई राजा बोले, हाँ। के रे भाई, कुण है? को के मैं जोगी हूँ। हाँ। और आपने अठे खेल बतावण वास्ते आयो। बे चौधरी एक दूजो आगे पाछा वे। हाँ। चौधरी कियो बेटो आपां ने देख लई। आपां लुक जाओ। हाँ। जड़े राजा री मीट पड़ता पड़ता भी चौधरी माथे मीट पड़े। राजा कियो रे खेल मांडी, मोड़ो बेगो हो जाई। हाँ। आपां यूं करो, चारूं चौधरियां ने पहली फांसी दे दो। दे दो। और पछे आपां खेल। हाँ। राजा देन मिलियो रे भाई, यूं करो, बे फांसियां तैयार करो और चारां ने ले जान फांसी चाढ़ दो। ए ऊबो ऊबो मन में ज्ञान करियो, ले बेटो, केड़ो खाडो खोदियो। हाँ। 2 घंटा आ लेता, तो पहले ही गया मैं। तो के पहले ही पैंकड़ बोलो। हाँ। अब उण टेम रे में जोगी बोले, राजा साहब, हाँ। चारों चौधरियां ने कितनी बजियां फांसी है? हाँ। के दिन री 1 बजियां। हाँ। हमें कितनी बजी? 9। हाँ। तो दरबार, पहली आप फांसी चाढ़ो। हाँ। टेम हो तो फांसी दुनिया ही देवे। हाँ। यार 2 घंटा एने थोड़ा खेल देखण दो। हाँ। मैं तो एक 10-15 मिनट रो खेल बताऊं। हाँ। और ज्यादा हूं ज्यादा घंटो, घंटा में खेल पूरो कर दूं। और एक खेल देखे तो आपने कठे तकलीफ है, आंगे तो मरणो है ही। एन तो मरणो है, आपरा हाथ लंबा है, आप फांसी चाढ़ देजो। हाँ। और एक ही जाको नहीं। और पहली मत मारो राजा साहब, हाँ। ए मनुष्य है ना, जिकमें आपरा मुख्य चौधरी। आ बात जाई कठे? राजा री बात जच गई। राजा कियो भाई घंटो भरियो नी वे तो चौधरी देखे तो खेल छो। देखता। अब ले भाई जोगी खेल बता। हाँ। तो के राजा साहब अठे खेल नी देखाऊं। हाँ। खेल गांव रे बाहरले पाड़े। हाँ, चोटे आलो। बाहरले पाड़े, जिण जगह ज्यादा तालर होणो चाहिए। हाँ। और उठे मैं थाने खेल बता। क्योंकि अठे मतलब नाचीजे कोनी, वो म्हारूं खेल वे कोनी। ए भी तू रवाने हुया जाय परा'र बढ़िया मोटो तालर हो। हाँ। तालर रे मांय ओ काढ़ी एक कार। हाँ। बा कार काढ़। हाँ। और आपरे बिण मेखली में कुर्सियां काढ़नी चालू कर दीनी। मेखली छोटी। हाँ। और कुर्सियां बड़ी। बड़ी। अब कुर्सियां उण टेम रे मांय देखी वे तो हजारों कुर्सियां। ओहो। राजा दरबार, राजा भोज रो बाको पाट। राजा कियो वाह रे जोगी, वाह जोगी, अरे वाह जोगी। आज ताईं एड़ो जोगी देख्यो कोई नहीं। मेखली छोटी न बेटो हजारों कुर्सी। कढे, आ के बात है। दरबार रे वास्ते अलग कुर्सी। जिण माथे हीरा पन्ना और होना चांदी पळपळाट करे, हळ हळ हल्लाट और पळ पळ। दरबार कियो वाह रे जोगी। अरे एड़ो जोगी आपां तो देखियो कोई नहीं। जिंदगी में। अब आप आपरे अलग अलग आसन माथे सबां ने बिठाण दीना, नीचे एक नी वाला। दरबार ने तो बाणिया आपरो आसन हो जठे राजावां रो। और पाखती कने चौधरियां दरबार कने बाण दीना। चौधरी कियो ले बेटो जोगी, अठे कठे बाणिया? हाँ। राजा नी भूले तो ये आपां ने देखते ही याद याद आई है। पहली नी मारी तो आपां ने तो पैंकड़ बोला। नहीं। अब सबां ने गांव रा ने टोटल ने कुर्सियां रे माथे बाणिया। हाँ। बाण और जोगी वो डुगडुगी चालू कीवी धड़ाधड़, धड़ाधड़। डुगडुगी बजावता पाण बा जोगण बोले। हाँ। जोगण देन बोली रे जोगीराज, जोगीराज अंतर्दृष्टि लगा। हाँ। अर भगवान रे घरे लड़ाई चालू हुई है। गई। थारे इंद्र भगवान रे दोनां रे प्रेम। हाँ। और अठीने कृष्ण भगवान हामी इंद्र भगवान माथे चढ़ गया है। आज वे मुकाबलो। हाँ। और बी जगह थारे इंद्र भगवान ने तो भगवान कृष्ण खत्म कर देही। थे धर्म रा भाई हो। हाँ। और आपरो फर्ज बणे और भाई भाई री मदद करे है। जोगी देन बोली, जोगण जणा जाऊं फटाफट हाथों हाथ। और जाऊं इंद्र री मदद करूं। हाँ। और कृष्ण भगवान री फौज ने मैं बठूं हटाई देऊं। राजा भोज देन बोली, रे चौधरिया, क्या नी के ऊपर लड़ाई वे, थाने ठा है? हाँ। चौधरी कियो, लड़ाई री तो ठा कोनी, हमें होली को ठा है। म्हे थारा में झांकां टेम कणाक पूरी होई। अब उण टेम रे मांई आपसरी में बातां करे। हाँ। और जड़े वो जोगी बोले। हाँ। हुणो राजा। हाँ। खेल बताओ तो। हाँ। पण खेल में बिजोक पड़ गयो। हाँ, पड़ गयो। मेरे मित्र है, मेरे धर्म भाई है इंद्र भगवान। हाँ। जिकणे माथे कृष्ण भगवान फौज लेन आय गयो। अब दोनां रे बीचे युद्ध चालू गयो है। अब मने भाई री मदद करणी पड़ी। जब मैं जाऊं बठे युद्ध रे मांई जीवतो रियो तो पाछो। हाँ। अगर मैं मर जाऊं, हाँ। तो जिंदगी तक मेरी आ जोगण है। हाँ। इने रोटी कपड़ा कोई कमी राखोला कोई नी। जिए जिते। हाँ। जोगण देखी वे तो इंद्र री अप्सरा हो। हाँ। राजा भोज देन बोलियो, जोगी चिंता ही मत कर। हाँ। इण जोगण ने थारे रोटी री, कपड़ा री और रेवणी सेवणी कोई कमी। आ राजा जोगी देन बोलियो, राजा मने थारो विश्वास कोनी। हाँ। छतां मैं जाऊं मरी जाऊं। हाँ। तो म्हारी बापड़ी जोगण भूखा मर जाई। राजा कियो, जोगी चिंता मत कर। हाँ। तो के नहीं, लिखन दो। हाँ। अब उण टेम रे मांई राजा वो लिखन पानो दे दीनो। तो के यूं नी मानूं, चारूं चौधरियां ने कियो थे साइन दो। साइन दो। थे जामनी दो। मैं जाऊं। हाँ, मैं जाऊं भगवान रे बठे। और इंद्र भगवान री मैं मतलब रक्षा करूं। और छतां मतलब खत्म हो जाऊं। और या जीवतो आऊं। और पाछो जीवतो आऊं, मेरे इंद्र री अप्सरा है। हाँ। इणो मने आगो पाछो हो जा तो राजा जे राख ले, मने पाछी नी दे तो जामनी दो। थाने म्हारी लुगाई पाछी दिरावणी। पड़ी। आ जोगण पाछी दिरावणी पड़ेला। हाँ। राजा भाई इंद्र की पूरी की दे, नहीं दे। चौधरी कियो रे, इण जामनी बात है, 2 दिन या लोटा लियोड़ा फिरां। अर ओ भळे जामनी मांगे। अब उण टाइम जोगी कियो सा, थारे जामनी बिना मैं इने लुगाई हूंपूं कोई नी। घणे दरबार है। हाँ। पण मैं विश्वास करूं नी। दरबार कियो रे चौधरी, थे म्हारो विश्वास कोई नी। हाँ। चौधरी के सा विश्वास है। हाँ। पण बेटो मामलो गड़बड़ है। गड़बड़ है। जामनी में आ गई, मैं तो फंसियोड़ा। हाँ। अरे भळे थे जिते एक चौधरी छाती रो वजीर। हाँ। वो देन बोलियो, हम पसंद के नहीं तो घंटा ने मारी। हाँ। इणूं आगे तो जोर है। ले भाई जोगी ला, था ले पाना माथे साइन कर दां, क्यों लारे रेवां? हाँ। ए भी पाना माथे चारूं साइन है। कर दिया। साइन करता पाण बो ले पानो। हाँ। और राजा मतलब राजा ने दियो एक पानो, बे चौधरियां ने दे दी। और जोगी आपरे कने एक पानो ले लीनो। पानो ले और बी मेखली में एक कूकड़ी काढ़ी। हाँ। जको बा आपां पहली ऊन होती। हाँ। और ऊन ने बे कातता। हाँ। अर बा ऊन रा कूकड़िया होता। हाँ। अब आ ऊन री कूकड़ी काढ़ और बी आकाश रे मांई फेंक। आकाश में फेंक और देन बोलियो, ले जोगण। हाँ। अब मैं जाऊं इंद्र भगवान री सहायता करूं। अर अगर जीवतो रियो तो आऊंला पाछो। हाँ। और मर जाऊं तो जिंदगी तक रोटी कपड़ा और वो राजा आपे देई। इतो कह परो और बा काची कूकड़ी पकड़। हाँ। और बी तांते तांते ऊपर चढ़ गयो। राजा भोज रो बाको पाट गयो। 2000 आदमी बैठा भाई देखे। हाँ। ऊपरली जाड़ ऊपर, नीचली जाड़ नीची। ए कियो रे बेटो, आ एक काचो तांतण है। हाँ। इने पकड़न ऊपर सुरगे जावे। अब बेटो जोगी जावतो दिसे। दिसे मानी। सबां ने कांई दूर जावतो दिसियो और पछे दिखणो बंद। 10-15 मिनट बा जोगण आवाज करी। 15 मिनट जोगण आवाज करी कि राजा साहब, मेरो पति बहुत सूरवीर और इंद्र भगवान री फौज में पूग गयो है। राजा के ले बेटो, आ जोगण बैठ बैठी अठे बके। अरे इने बड़ो अठे ठा पड़े। हाँ। कि मेरो पति तो बठे पूग गयो। अब उणी टेम रे मांई वा जोगण बोले, राजा साहब, मेरो पति बहुत सूरवीर और पति है जको तरवार चलावे, बी तरवार हूँ 10-10 माथा हाथे है। एक तरवार रे झटका में 10 सिर एक हाथे काटे। हाँ। बसीड़ बाजे। अर मेरो पति दोनों हाथों तरवार चला। दरबार देन बोलियो रे चौधरियां, माथा कटता दीहे? हाँ। चौधरी के अजे तो माथा हगळां रा जुड़ियोड़ा है। अजे माथो एक नो कटियो कोई। अरे ए नी, वो जोगी कह नी ऊपर माथा बाढ़े। हाँ। ए कियो दरबार, म्हाने तो आज कीं दीहे कोई। म्हारे तो खुद री गळा में बह। हाँ, एक ही दो तलवार पचगी। अब उण टेम रे मांई बा जोगण बोले के राजा, मेरे पति रो डावो हाथ कट गयो। राजा कियो, ए रो लिया बाप ने, डावो हाथ तो बढ गयो। जड़े 5 मिनट हुई कोनी, वो हाथ और तरवार हमें सभा में आन पड़ गयो है। और राजा रो मुंडो उतर गयो। दरबार कियो रे, देख बेटो जोगी कटे हाथ बढ़ियो। हाँ। जड़े बा जोगण देन बोलियो, पति सूरबीर एक हाथ हूँ तरवार चलावे, बी में पांच हाथ माथा हाथे कटे है। जड़े जोगण देन बोलियो, राजा साहब जलम रा घर हुया, पति रो दूसरो हाथ ही कट गयो। जड़े दूसरो हाथ ही आई गयो। तो मेरो पति बड़ो सूरबीर है, राजा साहब चिंता मत करो। और सिर हूँ मतलब बेटी लगावे हाथी रे, दो दो चार चार हाथी हाथे फेंके। दरबार देन बोलियो, वाह रे जोगी, वाह जोगी, एड़ो जोगी आपां आज ताई देखियो कोनी। जड़े जोगण देन बोलियो, रे राजा जलम रा घर हुगा, धरती आसमान भेळा और पति रो सिर कट गयो है। जते माथो आर पड़ गयो। जड़े धाड़ और शीश दोनों ही नीचे पड़ गया। सबां रे मुंह उतर गया। ए कियो रे केड़ो जोगी हो और घड़ी में एकदम गड़कोलियो हुय गयो। जोगण देन बोलियो, राजा साहब, मैं तो मेरे पति लार सती। और राजा कियो, नहीं भाई, सती नहीं हूंडू। हाँ। थने अन्न और पाणी, हाँ, रोटी टुकड़ा में कमी नहीं राखूं, हाँ, और तेरे कपड़ा लत्ता रो कमी राखूं नहीं, जिंदगी तक मैं थारी अपन रोटी टुकड़ा पूरतन। हाँ, पूर्ति करूं। जोगण कियो रे राजा साहब, रोटी टुकड़ा कुण जीमे? हाँ। कुण कपड़ा पहरे? हाँ। मेरो पति तो मरगो। हाँ। अर मैं हमें जीवती रूं कोई नहीं। मैं पति लार सती। दरबार कियो रे चौधरियां, हाँ। आ तो के सती हूँ, चौधरी के सती तो भाई। हाँ। इत के कारी। भाई पति इंगो खुद रो। अर सती नहीं वे। नहीं, आ केड़ी बात है, सती तो वे सा दरबार। हाँ। अर इंगो खुद रो पति। हाँ। सती होती कि नहीं हारे। नहीं रे। जणा उण टेम रे मांई दरबार कियो भाई हालो। भूमिका में लो। अब उण टेम रे मांई बीने धड़ शीश ले परा, हाँ, और भूमिका में गया। भूमिका में गया और उण टेम दरबार कियो रे कीकर चौधरियां, सती छो होती कि छो होती? हाँ। आपरे मतलब पति ने आपरे खोळा में ले, हाँ। और जठे बैठी जठे अग्नि संपाड़ो, एकदम फट ऑटोमेटिक आग लाग गई है। ए बैठ बैठा देख। हाँ। आग लागता पार दोनों ही बड़े समाप्त हो गया। समाप्त हुया, दरबार रे चेहरा माथे उदासी लागी। दरबार कियो रे बेटो, खेल तो रियो खेल री जगह और खेल है जो कोई मिट गयो, नुवो पैदा हो गयो। चौधरी कियो रे, हमें अपणा पैकेट बोलायो। हाँ। हमें अपणा आलो खेल चालू। हाँ। चौधरी ने आपरो डर। हाँ। जड़े भी तू रवाने हुया, जिते कियो भाई चौधरी ने पासी चाढ़ो, चौधरी कियो पासी किती जे को नहीं। बा पासी अपणा अठे ही जे, हाँ। अर मैं थार कने ही जा, हिंदू रो धर्म वे, हाँ। एकर ओ जठूं रवाने करिया, एकर बी जगह आपां ते हालो। अपणो कायदो बणे, हाँ। 5 मिनट बीत बे परान पछ भली थे होळी पासी चाढ़ दइयो। दरबार कियो भाई चालो। अबी जगह गया, अगले जार बैठा बी कुर्सियां रे माथे। हाँ। जड़े वो कुकड़ी रो वो जको तार हो, हाँ। मतलब वो काचो कुकड़ियो फेंक्यो नी, हाँ। वो ऊन आलो वो ताग मतलब अठी रो अठी पांव नूं हाले। हाले। अब वो पांव नूं हाले, चौधरी ऊपर देखे, हाँ। और राजे ऊपर। हाँ। 2-3 मिनट हुई ऊपर झांकता झांकता मन में विचार करे, बेटो कीकर तो ऊपर चढ़ियो, हाँ। और कीकर भगवान ने घरे गयो है। और कीकर बे हाथ पग कट तार पड़िया। जेड़े मतलब ऊपर हावळ ध्यान करे वो जोगी आवतो। हाथ में तरवार, हाँ। और जोगी बेटो आवतो दिस। दरबार सबूं पहले देखियो। देखियो। दरबार देखता पाण बे आंख्यां मसले। हाँ। मसलन पूठो ऊंचो। दरबार कियो रे चौधरियां, हाँ। मेरे बेटी कोई आंख फाटे के हुयो? थोड़ो ध्यान करजो ऊपर के दिए। चौधरी देखे तो बठे जोगी आवतो दीहे। अब उण टेम रे मांई राजा पूछे रे चौधरी, खेड़ कंजो है? हाँ। चौधरी के बो हगीज। हगीज। तो के बो पहली आलो। दूजो अठे कंजो दीहे कोई। अब उण टेम रे मांई भळे पूछियो। हाँ। दरबार कियो रे, और ध्यान तो करो। भाई मने ही दीहे, थाने ही दीहे। चौधरी के पछे म्हे क्यों झूठ बोलां। जेड़े मतलब जोगी बठे आन सभा में उतर गयो। राजा होळे के चौधरी ने कियो रे बेटो जणा जोगण किण लार मरी? चौधरी के सा म्हाने पतो। चौधरी कियो नी तो आपां थोड़ी पासी चाढ़ी। हमें डरिया हूँ कोई बात है। हमें के डर है? चौधरी देन मिलियो राजा, ई बात रो म्हाने। थे म्हाने हुंकार मत दिरो। अरे हुंकारो किने, थारे आगे ना भेळा नी आपां। पछे बा सती हुई नी। तो म्हाने के ठा सती हुई तो नी हुई, तो म्हां तो थारा में ध्यान दियो को। राजा कियो, ए चौधरी मराई दे। जोगी देन बोलियो, रे राजा, काई गुणमुण करो? अरे म्हारी जोगण कठे? अरे राजा साहब, जोगण कठे? और मेरी जोगण कहाँ गई, उसका पता बताओ। हाँ। हूँ खोज लिया हूँ, कठे गी। अब उण टेम रे मांई राजा साहब देन बोलियो, जोगी, हाँ। आपकी जो पत्नी जोगन थी, हाँ। वो खत्म होई गई। अब उण टेम रे मांई जोगी बोले, हंसण ढूको। हाँ। के राजा साहब, कोई नशे में हो के बिगर नशे? हाँ। के सा बिना नशे। हाँ। जोगी मतलब म्हारी जोगण सती होगी। हाँ, हूँ बैठो। अब उण टेम रे मांई जोगी बोले कि आप बताओ भाई राजा, आपरी राणियां कितनी सती हुई? हाँ, थे बैठे। राजा देन बोलियो, मैं तो जीवतो बैठो हूँ। हाँ, तो जोगी के मैं तो ऊभो हूँ पगां माथे। जिकनी जोगण तो सती होगी। हाँ। अरे आप बैठा हो जिकने एक ही सती कोई नहीं। राजा कियो रे चौधरियां, कीं तो गवाह भरो। चौधरी कियो रे हम के ही झिलिया है। क्यों आपणे बा पासी तैयार करे। अब उण टेम रे मांई चौधरी देन बोलियो के राजा साहब, अरे म्हाने तो ठा कोई नहीं। अब राजा देन बोलियो, नहीं वो जोगी बोले, राजा साहब, हाँ। आपरे डाढ़ में काळो है। काळो है। बिल्कुल ही म्हारी जोगण आपरे महल में है। हाँ। राजा कियो, अगर जे म्हारे महल में थारी जोगण निकळ जावे, हाँ। आप कहो ज्यूं मैं कर लेऊं। तो लिखो पानो। हाँ। मैं कहूँ ज्यूं करणो पड़ेला। हाँ। करे लिखा पढ़ी। लिखा पढ़ी। लिखा पढ़ी करां, राजा रे करे साइन। साइन। साइन करावते चौधरी ने कियो हटियो, साइन करो। अगर जे म्हारी जोगण इण महल में मिल जावे, हाँ। मैं कहूँ ज्यूं करणो पड़ेला, नी करे तो थे जामनी देवो। चौधरी कियो आपणे तो पैकेट बोल। क्योंकि कठी कठी तो आपां फंसां। हाँ। क्यों है साइन में आपणे वे, आपणे वे जणा आपणे कठी कठी मोरिया बोल। आपणे हरुआ साइन गलत कीवड़ा है। आपां थेट ही साइन में लागोड़ा। अब चौधरी रा हवा किला रा काळजा आया कि और मरणो तो है, हमें साइन में क्यों लारे रेवां? हाँ, साइन का सौ खेल है, देखा। चौधरी कियो रे जोगी, एक हाथ रा साइन करां के दोनों हाथां रा? हाँ। तो के हाथ तो एक ही गिणो। ए साइन कर दिया। साइन करते ही जोगी आवाज कीवी। जोगी आवाज करते ही बा हातवें कमरा में जोगण बोले। हाँ। हातवें कमरा में आवाज करी रे जोगी राज, और इस नगरी रा राजा बहुत ही खतरनाक। हाँ। चौधरी मेरूं आगे। हाँ। और मने ले जार महल में बंद कर दीनी। राजा कियो रे चौधरी, के हुणीजे, म्हाने कानां में भणकार पड़े के थाने हुणीजे। चौधरी कियो हमके म्हाने हुणीजे। हाँ। हमके बेटो म्हारो नाम भेळो है। हाँ। हम लिस्ट में मैं ही भेळा। हाँ। राजा कियो रे आ केड़ी बात? हाँ। आपां हाथों सती होता देखी। अर दोनों ये शांत हुई यार, आ बैठी कमरा में की तू। चौधरी कियो सा म्हारे कानी धुआं आवतो, हाँ। म्हाने ठा नी थे केठा कमरा में बंद करी, केठा कोनी करी। हाँ, मैं तो दीठी कोई। राजा के चौधरी, बा बात कोई नी। हाँ। अब उण टेम रे मांई वो मेखली मूं काढ़ी चाबियां। हाँ। चार दूजा आदमी ने कियो जाओ, ए चाबियां ले जाओ। हाँ। बे ताळा खोलो ने भी म्हारी जोगण ने बारे लाओ। हट बे चाबियां। हाँ। चाबियां देता पाण बे ताळा खोलिया अर हातवीं ओरी हूँ बा जोगण बारे। हगळा री बांका पाट। अब उण टेम रे मांई जोगण आवे, जोगण आवती सभा में बोले के हुणे जोगी राज, मने अठे दुख दियो है। हाँ। अर जोगी ने मारी रीस। चढ़ी। आंख जगे परभातियो, तारो जगे ज्यूं। हाँ। चौधरी कियो रे बेटो नी मरिया तो आ मार दे। आपां तो नेड़ा गई कोनी, बैठी के मने दुख दियो। दुख दियो। देन बोलियो राजा है, हाँ। ए भूख्या पकड़िया। हाँ। और चौधरी मने लारूं धक्का दीना। चौधरी हाथ जोड़े, क्यों मने मरावे है? क्यों आगे ही मैं तो बेरा में पड़ियोड़ा। हाँ। अब उण टेम रे मांई देन बोलियो, राजा, अब मैं कहूँ जो आपने सजा भुगतनी पड़ी। हाँ। और नहीं, मैं कहूँ जको करो। करो। आओ सा, आओ। आओ सा, आओ, राम राम सा, राम। अब उण टेम रे मांई चौधरी बोले, हाँ। तो के भाई मने माफ करो। माफ करो। जोगी बोले कि राजा साहब, हाँ। एक बात है। हाँ। आपने मैं होळी पाछी जको मैं कहूँ ला भाई भुगतणो पड़ी। राजा जोगी अगन जळ। हाँ। और राजा देन बोलियो, भाई रघुकुल रीत सदा चल आई, हाँ। प्राण जाए पण वचन नहीं जाए। वचन नहीं जाए। वचन दे दिया। हाँ। अब जो आप कहो ज्यूं मैं करने तैयार हूँ। जोगी देन बोलियो, राजा, एक बात है, मैं चाढूं आपने घणी फांसी। हाँ। पण मेरे कहणा हूँ आप यार चार चौधरी री फांसी माफ करो तो मैं आपरी फांसी माफ कर दूं। राजा कियो सा आ फांसी माफ। हाँ। चारूं चौधरी रे मैं फांसी दूं कोई नहीं। चौधरी विया राजी। हाँ। चौधरी कियो बेटो तो ही जोगी आपण माथे भलो गियो। अब उण टेम रे मांई चारूं चौधरी ने फांसी माफ कर दी। माफ कर दी। जोगी कियो जाओ भाई राजा, मैं आज हूँ थारी फांसी माफ कर देऊं। पण बताओ राजा, मने ओळखो? हाँ। राजा कियो मने तो हाथों ताव चढ़ाई दिया, मैं तो आज ताईं तने देख्यो कोई नहीं। जिंदगी में पहली बार एड़ो खेल देख्यो। हाँ। एड़ो खेल आज ताईं मैं देख्यो नहीं। अब उण टेम रे मांई जोगी देन बोलियो, रे राजा ओळखो अर थे मने भूल गया। तो के मैं नहीं ओळख्यो सा। हाँ। थे फांसी तो को। जणा उण टेम वो बोले कि मैं रामलाल सुतार हूँ। हाँ। राजा देन बोलियो, रामलाल सुतार हो 25 बर रो। हाँ। एड़ो डगंबर जोगी हो को। जणा एक पाड़े जा और फट बा मूंदड़ी बारे। मूंदड़ी बारे काढते ही मगर 25 बर रो जवान। जवान। और राजा बा पीठ थपेली। हाँ। पीठ थपेलता ही देन बोलियो, वाह रे सुतार, वाह सुतार। और 15 विद्या बताई। और बैठा राज करिया। हाँ। और उण टेम राजपाट करिया और एड़ो काम। और राजा सुतार ने इनाम दियो और बैठा राज करिया।